ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह काली बिहनिया 11 बजे परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म विद्यार्थी, शिक्षक अउ पालक मन के संग गोठबात करही। छत्तीसगढ़ के बिलासपुर के दू छात्र घलो कार्यक्रम म होही शामिल। महापौर, अध्यक्ष अउ पार्षद निधि के राशि म डेढ़ गुना अउ नगरीय निकाय के जनप्रतिनिधि मन के मानदेय म दो गुना बढ़ोतरी होही। मुख्यमंत्री ह करिन घोषणा। अउ प्रदेश म चार नवा अनुभाग अउ 23 नवा तहसील बनाए गे हे। मुख्यमंत्री ह करिन शुभारंभ। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली परीक्षा पे चर्चा कार्यक्रम के पांचवा कड़ी म दुनिया भर के विद्यार्थी, शिक्षक अउ पालक मन के संग गोठबात करही। नई दिल्ली के तालकटोरा स्टेडियम म होवइया ए लाइव कार्यक्रम के माध्यम ले प्रधानमंत्री ह विद्यार्थी मन के परीक्षा के तनाव ले मुक्त रहे ले संबंधित सवाल के जवाब दिही। कार्यक्रम म श्री मोदी ह बोर्ड परीक्षा म बइठइया विद्यार्थी मन के संग गोठबात करही, जउन छात्र, शिक्षक अउ पालक मन ल प्रधानमंत्री ले सवाल पूछे के अवसर मिलही, उखर चयन आने-आने विषय म ऑनलाइन रचनात्मक लेखन प्रतियोगिता के आधार म करे गे हे। ए कार्यक्रम बर 15 लाख ले जादा छात्र, शिक्षक अउ अभिभावक मन ह पंजीयन कराए हे। परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म बिलासपुर स्थित रेलवे हायर सेकेंडरी स्कूल के दू छात्र श्रीधर शर्मा अउ मनीष शशि ह प्रधानमंत्री ले बातचीत करही। ए दिनों छात्र वर्चुअल रूप ले जुड़ही अउ प्रधानमंत्री ले सवाल पूछ सकही। परीक्षा पे चर्चा कार्यक्रम के सीधा प्रसारण बिहनिया 11 बजे ले दूरदर्शन के डीडी नेशनल, दूरदर्शन समाचार, डीडी इंडिया संग आने-आने चैनल ले करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह महापौर, अध्यक्ष अउ पार्षद निधि के राशि म डेढ़ गुना बढ़ोतरी करे के घोषणा करे हे। उहें, नगरीय निकाय के जनप्रतिनिधि मन के मानदेय ल घलो दोगुना करे जाही। आज रायपुर म आयोजित एक ठिन कार्यक्रम म मुख्यमंत्री ह नगरीय निकाय मन म अधोसंरचना विकास बर प्रदेश के सबो नगर पालिका ल 5-5 करोड़ रुपया, नगर पंचायत ल 3 करोड़ रुपया अउ 14 नगर निगम म विकास काम बर 140 करोड़ रुपया के राशि दे के घोषणा करिन। इही तरह स्थानीय स्वशासन ल सशक्त बनाए खातिर कुल 579 करोड़ रुपया के राशि मंजूर करे गे हे। कार्यक्रम ल संबोधित करत मुख्यमंत्री ह कहिन कि नगरीय निकाय के जनप्रतिनिधि मन के मेहनत अउ परिश्रम ले ही छत्तीसगढ़ ह लगातार तीन बार देश के स्वच्छतम प्रदेश के खिताब जीते हे। उहें, आज मुख्यमंत्री ह शहरी स्लम स्वास्थ्य योजना के विस्तार कार्यक्रम के शुभारंभ करिन। ओमन ह घर पहुंच स्वास्थ्य सेवा उपलब्ध कराए खातिर 60 मोबाइल मेडिकल यूनिट ल हरा झंडी दिखा के आने-आने जगह मन बर रवाना करिन। ए सुविधा के शुरू होए ले नगर पालिका अउ नगर पंचायत मन म लोगन ल घर पहुंच स्वास्थ्य सेवा मिले बर लगही। एखर संग मुख्यमंत्री ह आज राजीव गांधी न्याय योजना के तहत 20,58,000 किसान मन के खाता म चौथा किस्त के रूप म 1029 करोड़ 31 लाख रुपया के राशि ऑनलाइन जारी करिन। इही तरह गोधन न्याय योजना के तहत गोबर विक्रेता, महिला स्व सहायता समूह, गौठान समिति अउ कृषि मजदूर के संगे संग तेंदूपत्ता संग्राहक मन के खाता मन म 1124 करोड़ 92 लाख रुपया के राशि जमा करे गीस। उहें, ग्रामीण भूमिहीन मजदूर परिवार मन के खाता म घलो दूसरा किस्त के रूप म 71 करोड़ 8 लाख रुपया के राशि जारी करे गीस। प्रदेश म चार नवा अनुभाग अउ 23 नवा तहसील बनाए गे हे, जेखर शुभारंभ आज मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन रायपुर स्थित निवास कार्यालय ले करिन। नवा अनुभाग जगदलपुर जिला म तोकापाल, गौरेला पेंड्रा मरवाही जिला म मरवाही, सूरजपुर जिला म भैयाथान अउ गरियाबंद जिला म मैनपुर ल बनाए गे हे। उहें, बिलासपुर जिला म सीपत अउ बोदरी, गौरेला पेंड्रा मरवाही जिला म सकोला, जांजगीर चांपा म अड़भार, रायगढ़ जिला म सरिया अउ छाल, कोरबा जिला म बरपाली, अजगरबहार अउ पसान, बलरामपुर रामानुजगंज जिला म चांदो, रघुनाथनगर अउ डेरा कोचली अउ सूरजपुर जिला म बिहारपुर नवा तहसील होही। एखरे संगे संग बलौदाबाजार भाटापारा जिला म सुहेला अउ भटगांव, दुर्ग जिला म अहिवारा, बेमेतरा जिला म नांदघाट, कांकेर जिला म सरोना, दंतेवाड़ा जिला म बारसूर, बीजापुर जिला म कुटरू अउ गंगलूर अउ नारायणपुर जिला म छोटे डोंगर अउ कोहकामेटा म नवा तहसील बनाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ क्वांटिफाइबल डाटा आयोग डहार ले प्रदेश म अन्य पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर मनखे मन के सर्वे करे जात हे। आयोग के सचिव बीसी साहू ह बतइन कि 28 मार्च तक आने-आने जिला मन म करे गे सर्वे के अनुसार ओबीसी के संख्या 1 करोड़ 78 लाख 50 हजार ले जादा हे। उहें, आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के जनसंख्या 10 लाख 30 हजार ले जादा हे। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव म कांग्रेस, भाजपा संग आने-आने राजनीतिक दल के प्रत्याशी मन ह प्रचार अभियान तेज कर दे हे। उहें, खैरागढ़ उपचुनाव के दौरान सुरक्षा व्यवस्था बनाए खातिर पैरामिलिट्री फोर्स के 22 कंपनी तैनात करे गे हे। निष्पक्ष अउ शांतिपूर्ण चुनाव संपन्न कराए खातिर जवान मन ल खैरागढ़ विधानसभा क्षेत्र के अलग-अलग थाना अउ चौकी संग बेस कैंप म तैनात कर दे गे हे। इही बीच, खैरागढ़ विधानसभा क्षेत्र म 12 अप्रैल के होवइया मतदान ल देखत निर्वाचन आयोग ह ए दिन बिहनिया 7 बजे ले संझा 7 बजे तक कोनो भी तरह के एग्जिट पोल म रोक लगा दे हे। संगे संग प्रिंट अउ इलेक्ट्रॉनिक मीडिया के माध्यम ले प्रकाशन या प्रचार प्रसार म घलो प्रतिबंध लगाए गे हे। ए संबंध म आयोग ह अधिसूचना जारी कर दे हे। बलरामपुर जिला के कोटागहना गांव म पुरखा के ग्राम मेरा धरोहर के तहत विचार संगोष्ठी के आयोजन करे गीस। आजादी के अमृत महोत्सव के तहत आयोजित ए संगोष्ठी म वरिष्ठ जन मन ह गांव के विकास म युवा मन के भूमिका ऊपर गोठबात करिन। संगे संग गांव के परंपरा के पालन करे के बारे म घलो चर्चा करे गीस। ए कार्यक्रम म संसदीय सचिव चिंतामणि महाराज अउ कलेक्टर कुंदन कुमार ह वरिष्ठ जन मन के सम्मान करिन। राज्य सरकार के पुनर्वास नीति ले प्रभावित होके माओवादी मन ह समाज के मुख्यधारा म लहुटत हे। पाछू फरवरी महीना म करीबन 56 माओवादी मन ह पुलिस अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण करे हे। एखरे संगे संग सुरक्षा बल डहार ले करे गे कार्रवाई के दौरान 33 माओवादी मन ल गिरफ्तार करे गे हे। उहें, आने-आने मुठभेड़ म तीन झिन माओवादी घलो मारे गीस। ए दौरान सुरक्षा बल मन ह तीन नग हथियार बरामद करे हे। उहें, 11 आईईडी ल निष्क्रिय करे गे हे। भीषण गर्मी ल देखत कोंडागांव जिला म स्कूल संचालन के बेरा म बदलाव करे गे हे। एक पाली म लगइया प्राइमरी, मिडिल, हाई अउ हायर सेकेंडरी स्कूल के कक्षा बिहनिया 7:30 बजे ले 11:30 बजे तक लगही। उहें, दू पाली म लगइया कक्षा बिहनिया 7:30 बजे ले 11:30 बजे तक अउ 11:30 बजे ले संझा 4:30 बजे तक चलही। ए संबंध म कलेक्टर पुष्पेंद्र कुमार मीणा ह सबो स्कूल संचालक मन ल आदेश के पालन सुनिश्चित करे बर केहे हे। अब थोड़कुन समाचार सार म। स्थायी खाता संख्या माने पैन ल आधार ले जोड़े के समय सीमा आज समाप्त हो जही। आज के बाद जउन लोगन के पैन ह आधार ले नइ जुड़े होही, उखर मन ऊपर जुर्माना लगही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह नाचा के जनक दाऊ दुलार सिंह मंदराजी के जयंती म ओमन ल नमन करिन। कथित महंगाई के विरोध म कांग्रेस के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ह आज प्रदेश भर म धरना प्रदर्शन करिन। रायपुर म आयोजित धरना प्रदर्शन म प्रदेश प्रभारी पीएल पुनिया अउ प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम शामिल होइन। पढ़ना लिखना अभियान के तहत काली महापरीक्षा के आयोजन करे गीस। एमा 40,000 ले जादा परीक्षार्थी शामिल होइस। राजधानी रायपुर म राष्ट्रीय सहकारी सम्मेलन 25 अप्रैल के आयोजित करे जाही। ए सम्मेलन म देश भर के चुनिंदा शीर्ष सहकारी संस्था के प्रतिनिधि शामिल होही। सुकमा जिला के अरलपल्ली कंटीपारा के तीर सुरक्षा बल ह दू आईईडी बरामद करे हे, जेला मउका म ही निष्क्रिय कर दे गीस। अउ रायगढ़ जिला म कापू क्षेत्र के धवईडांड गांव के तीन लोगन के शव ल जंगल ले बरामद करे गे हे। पुलिस ह हत्या के आशंका जतावत जांच ल शुरू कर दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री ह काली बिहनिया 11 बजे परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म विद्यार्थी, शिक्षक अउ पालक मन के संग गोठबात करही। छत्तीसगढ़ के बिलासपुर के दू छात्र घलो कार्यक्रम म होही शामिल। महापौर, अध्यक्ष अउ पार्षद निधि के राशि म डेढ़ गुना अउ नगरीय निकाय के जनप्रतिनिधि मन के मानदेय म दो गुना बढ़ोतरी होही, मुख्यमंत्री ह करिन घोषणा। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।